पी मलिक म्यूजिक की नई प्रस्तुति। पी मलिक। ओए सासू नणंद जेठाणी कोन्या। एक बेटे पे दिन तोड़ूं सूं। हे राजा, सासू नणंद जेठाणी कोन्या, एक बेटे पे दिन तोड़ूं सूं। हाँ। अगर तेरे में दया रहम दली हो तो एक दुखिया की पुकार को जरूर सुनना। और मेरे बेटे की जान बचा दे, हे भूप हाथ मैं जोड़ूं सूं। सासू नणंद जेठाणी कोन्या, बेटे पे दिन तोड़ूं सूं। ओ मेरे बेटे की जान बचा दे, भूप खड़ी कर तोड़ूं सूं। ओ सासू नणंद जेठाणी कोन्या, बेटे पे दिन तोड़ूं सूं। ओ मेरे बेटे की जान बचा दे, भूप खड़ी कर तोड़ूं सूं। ये कहती के राजा जी, मन्नै किसे की आत्मा को नहीं दुखाया और किसी भी साधु संत महात्मा को कभी मैंने झूठा वचन नहीं दिया। कोई भी मेरे द्वार पे आया तो मैंने उसकी झोली में, करमंडल में अवश्य अलख जगाने आया तो भिक्षा को डालने का कर्म किया। क्या भाव कहती है, कैसे? ओए आए गए मुसाफिर के, आए गए मुसाफिर के, कदे दो आने भी लूटे ना। साधु संत महात्मा ते मन्नै वचन दिए कदे झूठे ना। काचे गेहूं खेत में सूखे, रास होई पर उठे ना। के मेरा बेटा मरण जोग सै, इके दांत दूध के टूटे ना। के मेरा बेटा मरण जोग सै, दांत दूध के टूटे ना। आए आंसू पड़ पड़ घूंघट भीजे, आंसू पड़ पड़ घूंघट भीजे, मैं तो पल्ला पकड़ नै छोड़ूं सूं। ओ मेरे बेटे की जान बचा दे, भूप खड़ी कर तोड़ूं सूं। ओ सासू नणद जेठाणी कोन्या, ओ तेरे बेटे की जान बचा दे, भूप खड़ी कर तोड़ूं सूं। ये बहुत ही आदर व सम्मान के योग्य आदरणीय बड़े भाई 100 रुपये से मान सम्मान करते हैं, बार बार तहे दिल से धन्यवाद है, धन्यवाद। और दूसरी बात में वो भटियारी आनंद प्रधान जी बहुत ही सम्मानित, मेरे लिए पिता तुल्य, 100 रुपये से मान सम्मान करते हैं। मैं प्रधान जी के श्री चरण कमलों में शीश झुकाकर वंदन करता हूँ, बार बार नमन करता हूँ, बार बार तहे दिल से धन्यवाद है, धन्यवाद। बहुत ही सम्मानित हमारे इस दैहा खाप की आन बान शान, पूर्व में रहे विधायक पदम सिंह दैहा जी 500 रुपये से मान सम्मान करते हैं। मैं दैहा साहब के श्री चरण कमलों में शीश झुकाकर नमन करता हूँ, बार बार तहे दिल से धन्यवाद है, धन्यवाद। ओए 18 साल की रांड हुई रे। 18 साल की सुख मैं ढोऊं सूं, तन मन की कोए बूझणिया ना, मैं बैठ एकली रोऊं सूं। ओए काफी दिन होए रांड होई नै, मैं तो सांस घाल के सोऊं सूं। ये कई रोज की भूखी सूं, मैं तो डेढ़ टिकड़ा पोऊं सूं। कई रोज भूखी सूं, मैं डेढ़ टिकड़ा। आए और देश नै मोती चुग लिए, और देश नै मोती चुग लिए, मैं तो खाली रेत छोड़ूं सूं। मेरे बेटे की जान बचा दे, ओ सासू ननद जठानी कोन्या, बेटे बदल। ओ तेरे बेटे की जान बचा दे, और तीसरी बात के माध्यम से वो भटियारी उस परम पिता परमात्मा के नाम की प्रेरणा कर रही है। हे मालिक, हे ईश्वर, हे मेरे दाता, किसे के एक लाल मत देना। जिस परिवार में एक लाल दे तो धनमाल बहुत देना। क्या कहते हैं? ए परमेश्वर, ए परमेश्वर, कित सुणता हो तै। ए परमेश्वर, कित सुणता हो तै। मत एक किसे के लाल दिए, एक लाल भी दे दे तो फिर मोर असरफी मार दिए। 12 साल होए रांड होई नै, काट बतेरे साल दिए। मेरे बेटे के बदले में आज और किसे नै घाल दिए। मेरे बेटे के बदले में आज और किसे नै घाल दिए। आए तू जाणे के मैं जाणू, आए तू जाणे के मैं जाणू, ये बात शहर में फोड़ूं सूं। ओ तेरे बेटे की जान बचा दे, भूख मेरी घर तोड़ूं सूं। ओ सासू ननद जठानी कोन्या, बेटे बदल तोड़ूं सूं। ओ तेरे बेटे की जान बचा दे, भूख मेरी घर तोड़ूं सूं। ला, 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 ला। बहुत ही सम्मानित बड़े भाई 50 रुपए से मान सम्मान करते हैं। बार बार तहे दिल से धन्यवाद है, धन्यवाद। और आखिरी बात में हरियाणा के आन बान शान दादा मांगी राम जी ने यहाँ क्या नजारा कलमबंद किया है, कैसे? ओए मांगे राम बुरे कर्मां तै, मांगे राम बुरे कर्मां तै। वो टलता टलता टल्या रे। ऊंच का पाणी सदा नीच में, यो ढलता ढलता ढल्या रे। ओए दुश्मन माणस के कर ले। भीतरले में जळ्या रे। ये मेरे बेटे की जान बख्श दे, मेरा भी दीवा बळ्या रे। मेरे बेटे की जान बख्श दे, मेरा भी दीवा। ये तेग्गा लेके नाड़ काट दे। ओ तेग्गा लेके नाड़ काट दे। के तेरे हाथ नै मोड़ूं सूं। ओ तेरे बेटे की जान बचा दे। ओ सासू नणद जेठानी कोन्या। ओ मेरे बेटे की जान बचा दे। सासू नणद जेठानी कोन्या, एक बेटे पै दिन तोड़ूं सूं, मेरे बेटे की जान बचा दे, भूप हाथ में जोड़ूं सूं।